मरले उ तनी तनी हंस के हंसिले गइले मनवा में बस के कि जैसे ढोरी चोली देखै नी तो ओकरा बाद गांव के लोग के माने का एथी रहे देखी गाँव मिले ना रोले ना जादा से दिल ना कोलका हमारे समीरे ड्राइवर से ताना लोग मारे से तोर मेहरारू ऑर्केस्ट्रा खोलले बाटे त ऑर्केस्ट्रा नइखे दूर बांधे के घरे लगे ऑर्केस्ट्रा बहुत लोग बड़का बड़का में मतलब रात में वहाँ शूटिंग में रुक जाता नहीं तो गांव के लोग चढ़ावता कि तोहार पत्नी केनहु कोई का संग रुक जाती है बलू रंडी बिया संगे जो माने रुआ जब जानी रात में तो उजाले रुआ संग है उहन कहता नहीं त देखी गलती करे वाली मेहरारू ई त मोरद हिया सुत रही ना मेहरारू गलती कर सकता भोजपुरी गाना पर बनौनी की आओ मारो दन दन जौन की गाना काफी वायरल हो गया बनी अपन बिहार न्यूज। और आज हमार मौजूदगी हो चुकल बाटे पश्चिमी चंपारण जिला के बकुआडी गांव में और देख सकतनी उहे वायरल भौजी बाड़ी जौन की काफ़ी आजकल सोशल मीडिया पर वायरल बाड़ी जौन की वो गाना पर रील बनौली भातार दानादन करके कुछ ऐसे अवधेश प्रेमी के गाना बा जौन की रातों रात वायरल कर दल। तो आई हम इहे से जाने के कुछ प्रयास करम। सबसे पहले अपन नाम बताई। रानी स्मार्ट स्मार्ट जी, रानी स्मार्ट काफ़ी चर्चा में रहुआ बानी, हर युवा के दिल में चर्चा में रहुआ बानी एगो गाना जौन बनौने ऊपर वायरल भइल बा। हाँ मतलब पब्लिक चाहले बा तभी नु आगे इतना मतलब बढ़ल बा इतना तकले मतलब दर्शक जितना चाहले बानी लोग तब यहाँ तकले हम आयल बानी। काफी बोल्ड कपड़ा में वो गाना राउर शूट भइल है ओमे ढोरी वगैरह भी हाँ सब मतलब ना कहत रही सब कोई के हम रील तुरंत देखले रहनी आ तुरंत वही डिजाइन के हम कपड़ा हम पहन के बनौले बानी। आई बात बताइए ढोरी या चोली मतलब ये सब कुछ देखौनी तो घर के लोग एक का प्रतिक्रिया रहे। देखी कोई कुछ ना बोलेला मतलब ढोरी देखी ढोरी देखावल कोनो गलत ना है मतलब यहाँ तो सब महिला देखता नहीं वीडियो में बे ढोरी के कोनो देखता नहीं अश्लीलता वीडियो बनावता लोग तबे उ आगा बढ़ता लोग पब्लिक सपोर्ट करता लोग अश्लीलते वीडियो के सही ढोरिए चोलिए के पब्लिक सपोर्ट करता लोग सही वीडियो रवा साफ सुथरा बनावता नहीं तो पब्लिक सपोर्ट करता वीडियो देखते नहीं थे तो हमरा में का दोष बाटे जिन पब्लिक डिमांड करता नहीं लोग देखे कोई हमनी के बनावता नहीं। अच्छा मतलब जैसे अभी डिमांड पर बाटे ढोरी या चोली आई वीडियो रुआ बनौनी काफी वायरल गई तो आगे आवे वाला समय में और मतलब ये से बोल्ड कपड़ा रही कि ना मतलब देखी जोन गलती हो जाला जोन पब्लिक से माफी मतलब मांग ले का लागत है कि रुआ गलती कइले बानी। हां गलती कइले बानी मतलब हम सोचता नहीं से हम मतलब पब्लिक से माफी मांग ली साफ सुथरा वीडियो बनाए हमरा के सपोर्ट करी लोगन छोटा मोटा यूट्यूबर बन जाए पैसा कमाए हम दुखे से हम अपना पति खतरा हम इतना है मतलब मुसीबत लेके सब चीज गांव जवार से लेके पौनाई से लेके हर रिश्ता से मतलब हम एथी हो गल मान ली कि जैसे ढोरी चोली देखै नी तो ओकरा बाद गांव के लोग के माने का एथी रहे। देखी गांव वाली देखी भूख है तो हम मरम तो गांव वाली खुश रहियो में हां एक करे चाहे मतलब हर मुसीबत में रहते चलो इनका तो मुसीबत पड़ल भाई ये ठीक बाड़ी वो लायक बाड़ी तो इनका ठीक बाटे मतलब ये गांव वाली लोग कहेला गांव वाली कोई चले बस कोई के बेटा बेटी का नौकरी बढ़िया हो जा चाहे कोई के पत्नी का नौकरी हो जा बढ़िया ओकर घर परिवार चलो सुरक्षित कोई जानले बा भाई पटदार कोई के जानले बा तो देखी हम आगे जब बढ़ गए नहीं होता मीडिया वाली भाई लोग लवनी लोग इंटरव्यू तक भाई पटदार होता जाल बिछावे लागल होता हाँ गांव में से इनका के हटा दिए तो मारल जाई हाबी जबी करल जाई मतलब गांव के लोग कहेला कि जे इनका गांव में से निकाल दिए काहे मतलब कि अश्लील गाना पर वीडियो बनावल या अश्लील छोट ड्रेस पहन के उ का मजबूरी समझता हमर भाई पटदार बा तो हमर भाई पटदार खर्चा दी चाहे गांव वाली खर्चा दी हमरा के हंसी तो उ का जनता से हां कौना हालात में बाड़ी इतना तबियत पति के दब गेल किडनी खत्म हो गल बा तो के मदद 5 गो रुपया देले बा सब कोई तो हिते बा बनले के सब कोई बा बिगाड़ला के कोई नहीं। ई बात बताई ई रुआ मतलब शादी से पहले ही से दिल में रहे कि हम वीडियो वगैरह बनाएम कि शादी भइला के बाद ना देखी हमरा मजबूरी रहे मजबूरी से हम वीडियो राय से बनौनी से देखी बहुत लोग के देखनी मोबाइल पर लेडीज लोग कही हमरा इतना पैसा मिलल बहुत हम कहनी से हम बनाएम तो आज न भी तो सफल हो हम जरूर नाम करम जब देह में काला बाता तो ई कोनी ठीक बा बनावा तो बहुत लोग गांव वाली ओरहन देवे से बलू तोर मेरा का वीडियो बनावता त हिंग
तो ई बुझनी से हमरा लोग मजबूरी बा। तो एगो तो हमरा में बीमारी बा, इहो बड़ी कोनो काम करत लोग बाधा डालता। तो इनके सपोर्ट से हम वीडियो लगनी बनावे। अरे वो गांव देहात के माहौल में रहिले तो हम मतलब का करुआ सामना करे के पड़, जैसे शुरुआत कइनी तो भैया के का सामना करे के पड़, गांव के लोग का बहुत ताना लोग मारे से तोर मेहरारू ऑर्केस्ट्रा खोलले बाटे। तो ऑर्केस्ट्रा नइखे दूर बांधे के, घरे लगे ऑर्केस्ट्रा। बहुत लोग बड़का बड़का लोग छोटा छोटा माने ऐसे कुछ बहुत लोग कहे कि ऑर्केस्ट्रा खोल लेले बा, तोहर मेहरारू नचनिया हो गइल बा हैं कि है ढोरी चोली देखा। हमी जम तो अपने गांव के छवारी लोग देखी तो हंसी ठिठोली मारी तो उतना लेके हम ना चलम विशेष से। हाँ चल, जब हम एथी लेके चलम तो हम आगे ना बढ़ माने छेड़खानी करी लो हैं, छेड़खानी सीटी वगैरह भी मारी लो हैं। हां तो हम उतना लेके ना चलम, डिमांड से चलो लइका फइका बा ऊपर बातें छोड़ा। तो अभी रुआ जी से गांव में निकली तो अभी का लइका लोग आजियो सिटी ना, मारे जब से वायरल हो गई नु तब से तब उसका दू सिटी फिटी सब खत्म हो गल छवारी के लोग। हां मुंह तो भारी भय रहता लोग। गांव जवार में कोई खुश नहीं करत, भाई पर्दार गांव जवार कोई खुश नहीं के से का बात है से इतना मीडिया वाली भाई लोग आवत नहीं लो, इंटरव्यू लेता नहीं लो। हां की वायरल हो गई। हां बलू वायरल भइल नहीं कि काहे इतना लोग आवत आटे। पत्रकार भाई के एगो नंबर लेके एतई के लोग आ नंबर लेके पूछत रहे से मतलब एथी वायरल भइल नहीं कि त इंटरव्यू कथी के होता ई सब। माने काफी चर्चा में बा लोग रुआ गांव के लोग सोच के कि आखिर मीडिया वाला इनका घरे का करे आवता तो हम वो धमकी मिलल बा तो वो हम वीडियो में बोल देले बानी से जे हमार दुश्मन बा उनकर थाना पर हम एथी डाल देले बानी है। त का धमकी देले बा लोग रुआ के से गांव से निकाल दे, हम सब मारम सही होंगे। माने के आदमी आके धमकी देलक कि गांव से निकाल? भाई पटदार जाल बिछौलक, भाई पटदार के ओमे चाल बार दोसर कोई। जब हमरा घर में दुश्मन में तो बाहर के दुश्मन के हम नाम कहां धरम? घर में के दुश्मन बा। माने ए लोग आके धमकी देलक का कहलक कि तू रील बनावल बंद कर दो? पति के बोला के कोई के दूरा पर अड़ोसिया पड़ोसिया के पंचायती रात में मीटिंग भल से तोर मेहरारू जाता त 4 रात हिया रहता हुआ रहता संगे नहीं खा जा। तो हम मॉडल के काम करिले तो कहां हमर पति जाई बेमरतिया आमदी। सही बात है। तो माने कहां जानी जैसे मॉडल के काम करिले त? देखिए हम 2-4 गो में अभी पहले बनी मॉडल के काम एल्बम में। हां मतलब हां छोटा मोटा भी मतलब यूट्यूबर लोग का संग है। हां एंग हो गल नरकटियागंज नवलपुर में हो गल। यही समय अभी चलत लका शूटिंग 2-4 गो में पहले बनी गाना में। मतलब रात में वहां शूटिंग में रुक जाता नहीं तो गांव के लोग चढ़ावता कि तोहार पत्नी केना कोई का संग रुक जाती है। बलू रंडी बिया संग है जो संग है हमर बेमरतिया पति बता कहां हम लेके जाए। फिर हम 2 रुपया ना कमाएम तो हमार घर का खर्चा कहाँ चली? तो वही में वीडियो मतलब कोई एगो अड़ोसिए पड़ोसिए के लोग बोलौले रहे बूढ़े बाड़न तो कहसा है बलू सोनी करे जाइए तो 400 रुपया मिली, और रतवाई कमाए जाइए तो 3000 रुपया मिली। हाँ तो वो दुश्मने बाड़न, वो हमार हित नहीं खन। हाँ बनले का माने रउआ बारे में कहले कि सोहनी करे जाइए तो 4। हाँ तो कैमरा में उनका के कह देनी भाई लोग से उनकर कैमरा उनको रिकॉर्ड से उ सब वीडियो कह दो तो कोनो ऐसा बात हुई तो उ फंस जाएंगे। हां और वो कहले कि बोलू रतवाई जाले तो 3000 मिला। हां रतवाई जाई तो 3000 रुपया कमाइए। माने रुआ जब जानी रात में तो उ जाले रुआ संग है उहन कहता नहीं। तो देखी गलती करे वाली मेहरारू ही तो मरद ही सुत नहीं है ना, मेहरारू गलती कर सकता। आ सही मेहरारू इन तो कहूं से दुनिया छन के चले गलती रास्ता पर ना ऊपर सोची तो कभी ना गलती कर सकता। हाँ तो वही हम बानी हमार पति कितना बेमरतिया बड़ा ना अपने पति के अलावा कोनो साल ओरी हम ना ताक सकता नहीं, गाँव ओरी चाहे बाहर ओरी। हाँ हमरा में ई सच्चाई बा। आई रुआ एगो बड़ा अच्छा लागल ई बात रुआ मन्नी है कि कौन गानवा पर बनौले रहनी कि जो दिलवा वायरल बा? एगो ढोड़ीपुर में पान खइलू ना आव मारो दंदन यही गाना पर बाटे। माने आव मारो दंदन है भोजपुरी गाना पर। भोजपुरी गाना पर बनौनी कि आव मारो दंदन जौन की गाना काफी वायरल हो गइला। तो उ रील आज भी मतलब बनावे नी ओ टाइप के। हां ठेउन पर धके ठेकुआ खइलू अब इहे सब गाना पर मतलब थोड़ा एकरा के गुनगुन हमरा गाँव ना आवेला ई भोर पर आ जाला हमरा।